चानन चानन रैह्मत उसदी, हिरदै अंदर जिसदी लोऽ ऐ। में लिखना सब उसदियां मेह्रां, असली कलमकार ते ओह् ऐ। बिल्कुल, बिल्कुल। असली कलमकार उ'ऐ ऐ। हां जी। उ'ऐ लखांदा ऐ जो किश ऐ। एह् उ'नें थुआढ़े कोला केह्ड़ा कम्म लैना, मेरे कोला केह्ड़ा कम्म लैना, बिल्कुल, दूए कोला। ते एह् कम्म जेह्ड़ा ऐ, उसदी गै बजह कन्नै सारा आदमी करदा ऐ। अग्गें केह्ड़े बदले मकाए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। मावां खैर थोह्ड़ियां पढ़ी लिखी दियां होई सकदियां न, दादियां मती हारियां जेह्ड़ियां अनपढ़ न, दादे, ते ओह् जेह्ड़ी भाशा उं'दे कन्नै इस्तेमाल करदे ना, ना ओह् अंग्रेजी ऐ, ना हिंदी ऐ। मतलब, ना अंग्रेजी बोली सकदे न ओह्, हिंदी बी शुद्ध निं बोली सकदे, ते डोगरी बी भुलदे जा दे। तो असेंगी इक चीज तुस ध्यान च रक्खेओ कि जिन्नी अच्छी गल्ल अस अपनी भाशा च दूएं तक पजाई सकने आं, इन्नी अस दूएं दी भाशा च। क्योंकि अस जिसलै डोगरी च बोलने ना, ते सिर्फ मेरा मूंह निं ऐ बोला, मेरा पूरा शरीर गै थुआढ़े कन्नै गल्ल करा दा। बिल्कुल। उसलै कोई एह्दा पता गै नेईं हा कि कविता करदे केह् न। मिगी आपूं एह् पता गै नेईं हा कि कविता दा करदे केह् न। अच्छा। और जिसलै उं'दे, मतलब, उं'दियां कवितां दिक्खियै मिगी इक इ'यां अंदर गै पता मसूस होन लगा कि में बी ऐसियां कवितां लिखी सकनां। लिखी ते में लैङ, पर जि'यां एह् गड्डियें च बोली बोलियै ते लोकें गी सनांदे न, में ते निं सनाई सकदा। हां जी। ते मतलब, एह् बी होंदा कि में सोचदा हा, खरै एह् लोकें गी सनाने पौंदियां होनियां गड्डी च। हां, बिल्कुल, बिल्कुल। है ना? बिल्कुल। तो गीत इक गाई जाने आह्ली विधा ऐ। हां जी। है ना? गीत गी सनाइयै इन्ना मजा निं आदमी लेई सकदा। गीत जेह्ड़ा ऐ, ओह्दे म्यूजिक बी होऐ, फिर बिल्कुल, बिल्कुल, सारी चीजां करियै। में कोशिश करङ इक गीत थोह्ड़ा जेहा तरन्नुम च सनाने दी कोशिश करङ। हां। लोग उमरीं दे लाए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा, ओ चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा, ओ चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। बहुत बधिया, बहुत बधिया बिशन सिंह जी। बाकी आह्ली भाशाएं कोला डोगरी दा कद अगर उच्चा नेईं ना ऐ, ते थल्लै बी मता मतरा बी नेईं ऐ। बिल्कुल, बिल्कुल। में उ'ऐ तुसेंगी आखना भी, लोक बी अजकल मैंटैलिटी इस स्हाबा दी बनी गेदी भई, बाह्र ते खबरै डोगरी कन्नै, आपूं जिसलै बौह्ना कुसै च'ऊं बंदें बिच, फ्ही शैल डोगरी कन्नै गल्ल करनी। बस अपने बच्चें कन्नै जेह्ड़ी ओह् डोगरी कन्नै गल्ल निं करदे, हिंदी च गल्ल करदे। पता निं। डोगरें दा इक एह् बी सुभाऽ रेहा ऐ कि जेह्ड़े कुछ ऐसे लोक न जेह्ड़े अंग्रेजी बोलदे ना बच्चे, उ'नें आखदे ते एह् ते बड़ा स्हेई ऐ, ते जेह्ड़ा डोगरी बोलदा ओह् इ'यां गै, चल तूं पिच्छें हो, पढ़ना, अनपढ़ दी श्रेणी च उसी लैंदा। मतलब कि हीन भावना पैदा कीती जंदी डोगरी भाशा दे लेइयै। नमस्कार, थुआढ़े सारें दा मता मता स्वागत ऐ साढ़े चैनल साहिल सेठी ब्लॉग्स च। अज्ज अस फिर इक नमां एपिसोड लेइयै आई आं। अज्ज जेह्ड़ा एपिसोड ऐ साढ़ा, ओह् डोगरा पॉडकास्टर दी कड़ी च जुड़ना ऐ। साढ़े बिच इक बड़ी जानी मानी शख्सियत बैठी दी ऐ जम्मू कश्मीर दी। ओह् इक कवि न, गीतकार न, साहित्यकार न। ओह् जो बी अस म्यूजिक लाइन च जां लिखने आह्ली लाइन च जेह्ड़े बी शब्द बने दे न, ओह् सारे इं'दे ताईं गै बने दे न। साढ़ी डोगरी दे, मतलब कि स्पैशली अगर अस आखना चाह्चै ते एह् साढ़े डोगरी दे बहुत बड्डे कवि न। अस स्वागत करने आं थुआढ़े सारें दा मिलियै इं'दे कन्नै। स्वागत ऐ सर थुआढ़ा। बड़ा बड़ा धन्नवाद थुआढ़ा। साथियो, में तुसेंगी सनाई देआं, इं'दा नांऽ ऐ बिशन सिंह ते अपना पूरा नांऽ एह् लिखदे न बिशन सिंह दर्दी। ते पैह्ले ते में थुआढ़े सारें दा अपने चैनल पर वंदन ते अभिनंदन करना, फ्ही अस इं'दे कन्नै अग्गें गल्ल करने आं। बिशन सिंह जी, होर सनाओ, ठीक ओ? बधिया? बस बधिया जी। बिशन सिंह जी, असें थुआढ़े बारे च बड़ा कुछ सुने दा ऐ। अज्ज साढ़ा पॉडकास्ट करने दा मकसद इ'यै ऐ कि अस जेह्ड़ी चीजां लोकें गी नेईं पता हैन, ओह् पता लग्गन सानूं, थुआढ़ी स्ट्रगल पता लग्गै, थुआढ़ी सक्सैस पता लग्गै। साथियो, में तुसेंगी दस्सना चाह्न्नां, बिशन सिंह होर गौरमैंट नौकरी बी करदे हे, ओह्दे कन्नै कन्नै इ'नें अपना जेह्ड़ा एह् पैशन ऐ, इसी परस्यू कीता। ते एह् बहुत सारे अवार्ड्स साहित्य अकैडमी दे, जेह्ड़े कोई लोकल बाडीज न, एडमिनिस्ट्रेशन, उं'दे कोला बी इ'नें मिले दे न। अस इं'दे कन्नै गल्ल करगे। बिशन सिंह जी, तुस सारें कोला पैह्ले अपना इंट्रोडक्शन देओ सानूं। बिशन सिंह नांऽ ते तुसें बोल्ली गै ओड़ेआ। जी। ग्रांऽ मेरा कलोहा ऐ। इत्थूं कोई 6 किलोमीटर ऐ सांबे दा, नड्ड दे कोल, जी। छोटा जेहा ग्रांऽ ऐ। और मेरी जेह्ड़ी स्कूलिंग आखो, प्राइमरी जेह्ड़ी पढ़ाई ऐ, ओह् शुरू होई, आमली स्कूल ऐ साढ़े ग्रांऽ कोला कोई 2 किलोमीटर दूर। अच्छा। प्राइमरी उत्थें होई। ओह्दे बाद फिर नाडा लोअर हाई स्कूल होंदा हा उसलै, हाई स्कूल बी नेईं हा। अच्छा। लोअर हाई स्कूल होंदा 9मीं तक। फिर स्मैलपुर 10मीं। अच्छा। फिर 12मीं सांबे, फिर एह् शिरोमणि में जम्मू यूनिवर्सिटी दा कीती। बिल्कुल, बिल्कुल। ते बिच्च गै नौकरी लग्गी। हां जी। ते एह् पढ़दे पढ़दे गै तुस आखी लैओ कि जेह्ड़ा लिखने आह्ला कीड़ा ऐ बी। दिक्खो, में तुसेंगी साफ गै पुच्छना चाह्न्नां, क्योंकि एह् कुसै ना कुसै गी दिक्खियै बंदा सोचदा कि नेईं यार, में बी इं'दे आंगर बनना। ते तुसें कुसी दिक्खेआ हा उस टाइम पर, जां एह् सोच कि'यां आई भई तुसेंगी भई एह् लिखना शुरू कीता जा? दिक्खो, एह् में कुतै पैह्लें बी एह्कड़ी गल्ल आखी चुके दा और ओह् लिखने च बी I दी ऐ। हां जी। हून पिच्छें गै। तुसें पता होना, इत्थें दुर्गा दास कवि होंदे हे साढ़े। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सांबे। हां जी। ओह् गड्डियें च, स्कूलें च ना, ओह् 4-4, 6-6 पेज दियां छोटी-छोटियां कवितां, हां जी। ओह् उ'नें छपाइयै। अच्छा। ते ओह् गड्डियें च बी, स्कूलें च जाई-जाइयै बी ओह् बड़े खूबसूरत अंदाज कन्नै ओह् सनांदे बी हे। हां जी। ते कन्नै ओह् बेचदे बी हे उ'नेंगी। बिल्कुल, बिल्कुल। लोक बड़े नंद कन्नै सुनदे हे, बड़ा मजा लैंदे हे उं'दी कवितें दा। बिल्कुल, बहुत बड्डा नांऽ उं'दा। अज्ज ओह् नेईं हैन, पर उं'दे कवितां उं'दियां छोटी-छोटियां कवितां होंदियां हां और बड़ा ज्यादा बी निं उ'नें लिखेआ। लेकिन एह् हा कि जेह्ड़ा उं'दा सनाने दा तरीका हा ना, हां जी। ओह् बड़ा कमाल दा हा। अच्छा। जिसलै बी ओह् गड्डियें च कुतै आई जंदे हे ते लोक, मतलब, इ'यां मंत्रमुग्ध होई जंदे हे। ओह् उं'दी सुने बगैर नेईं हे, मतलब, कोई आदमी गल्ल बी नेईं हा करदा, उं'दे बड़े मजे कन्नै ओह् सुनदे हे और बड़े, अच्छा। ओह् एक्शन करी करियै अपनियां कवितां सनांदे हे। अच्छा। लिखना बक्खरी गल्ल ऐ, लेकिन जेह्ड़ा इक अपनी एक्सप्रेस करना उसी। एक्सप्रेस करना उसगी जेह्ड़ा ना, ओह् बी इक काबलियत होंदी ऐ। हां जी। ओह् उं'दे च बड़ा गुण हा। ओह् बड़े अच्छे प्रचारक बी हे, धर्म दे बी। अच्छा, क्योंकि, अच्छा। ओह्दे बाद च उ'नेंगी डाक्टर कर्ण सिंह होरें इक प्रचारक दे तौर पर, मतलब, 1000 रपेआ म्हीने पर उ'नेंगी, अच्छा, अच्छा, अच्छा। रक्खेआ बी। मतलब, ओह् अपनी गल्ल जेह्ड़ी ओह् आखदे हे ना, उं'दा अंदाज जेह्ड़ा हा, ओह् बड़ा कमाल दा हा। अच्छा। ते ओह् कताबां जेह्ड़ियां लोक खरीददे हे। कताबां केह् हियां, 4-4, 6-6 पेज दियां ओह् होंदियां हां कवितां जेह्ड़ियां, 4-4, 6-6 कवितां। हां जी, हां जी, हां जी। ते उसलै कीमत बी ओह्दी 4 आने, ओह्दे बाद 8 आने, जी। इ'यै लेई कीमत होंदी ही, फिर रपेआ होई गेआ। ते ओह् कताबां जेह्ड़ियां न, में बी खरीदी लैंदा हा कदें कदें। अच्छा। खरीदी लैने ते फिर में घर आइयै ओह् पढ़नियां। पढ़नियां, बार-बार पढ़नियां। बार-बार पढ़दे ना, किश चिरें बाद ना, मिगी इ'यां लग्गन लगा कि एह् जेह्ड़ी कोई बड़ा मुश्कल कम्म निं ऐ, में बी ऐसा करी सकना। तो बस में कोशश कीती इ'यां गंढ त्रुप्प करने दी और 15-20 कवितां लिखी लेइयां। अच्छा। 15-20 कवितां लिखने दे बाद ना, में सारें कोला पैह्लें ना उ'नें गै जाई दस्सियां। शायद तुसें बी दिक्खे दा होना, इत्थै अड्डे उप्पर ना इक बोह्ड़ी दा बूह्टा होंदा हा पारलै पास्सै, अच्छा। शिड़क दे पारलै पास्सै, और इक ते पकौड़ें दी रेह्ड़ी होंदी ही। ओह्दे कोल खड़ोइयै में उं'दे कोला टाइम लेआ। में उं'दे नै गल्ल कीती कि में बी कवितां लिखी दियां न ते में तुसेंगी सनानियां न। बिल्कुल, बिल्कुल। ते महां, थुआढ़े कोल अगर टाइम होऐ ते। आखन लगे, "मेरे कोल ते टाइम गै टाइम ऐ।" अच्छा। उत्थें उ'नें बोह्ड़ी दे थल्लै खड़ोइयै ना मेरियां ओह् सारी दियां सारियां कवितां सुनियां। कवितां सुनने दे बाद ना ओह् आखन लगे, "जेकर बिशन जी सारियां कवितां एह् तुसें लिखी दियां न, ते फिर तुस बहुत बड्डे कवि बनगे ओ, क्योंकि ऐसियां कवितां अज्ज तक में बी नेईं लिखी सकेआ।" अच्छा। ओह् ना इक मेरा हौसला बधेआ, ओह्दे कन्नै में बड़ा इ'यां फुल्ली गेआ, बिल्कुल, समझो, हां, बिल्कुल, जे कुसै ने मेह्नत कीती दी होऐ, तां समझी लैओ, फल गै मिली गेआ किस्म दा। तो ओह् उत्थूं मेरा, समझी लैओ, स्टार्ट होई गेआ कविता। बिल्कुल, मतलब, शुरू च गै तुसें, जेह्ड़े तुस अपने इक आइडल मनदे हे जि'नें, उ'नें गै तुसें, मतलब कि, अग्गें बधने दी इक ओह् ग्रीन झंडी दित्ती। उसलै इक टाइम ऐसा हा कि कोई मनोरंजन दे इन्ने साधन नेईं ऐ हे। हां जी। बड़ा होंदा ते कोई बड़े खास, कोई उ'ऐ लेहा घर होग ते जेह्दा रेडियो होग। जी। टीवी दा ते उसलै है गै नेईं हा कुछ बी। बिल्कुल। फोन उसलै नेईं हे। मनोरंजन दे साधन कोई ऐसे है नेईं हे। ज्यादा केह् होंदा हा कि ग्राएं च रामलीला होंदियां हां, रासां होंदियां हां। हां जी। ते एह् जेह्ड़ा बाकी अज्ज दे जेह्ड़े मनोरंजन दे साधन न, ओह् किश नेईं है। बिल्कुल, बिल्कुल। बड़ा अच्छा लगा ते एह् सुनियै सानूं। हून में अग्गें बी तुसेंगी एह् पुच्छना चाह्न्नां भई जेह्ड़ी थुआढ़ी, ओह् ते तुसें उं'दे कोला, मतलब कि एस्पिरेशन लेइयै तुसें लिखना शुरू करी ओड़ेआ, तुसें लिखेआ बी बड़ा कुछ, बट फिर अग्गें दी जर्नी थुआढ़ी कनेही रेही? ओह्दे बाद च केह् केह् होआ? इक गल्ल होर एह्दे कन्नै जुड़दी एह् ऐ कि जेह्ड़ा मेरा स्कूल हा ना, जेह्ड़ा प्राइमरी स्कूल, जित्थै मेरी पढ़ाई शुरू होई, हां जी। साढ़े घरा कोला ओह्दी दूरी कोई 2.5 किलोमीटर ही। आमली आह्ला। आमली आह्ला। हां जी। ते मेरे स्कूल कोला मेरे नानके बी इन्नी गै दूरी पर हे। 2.5 किलोमीटर। मतलब, लगभग सेंटर च साढ़े घर हे। सेंटर च स्कूल हा। अच्छा, सेंटर च स्कूल हा। मेरे नानके और मेरे घर दे सेंटर च लगभग स्कूल हा। जिन्ना दूर नानके हे, इन्ने गै घर हा। हां जी। तो नानके कन्नै इक ते लगाव इ'यां बी हा, पर उत्थै बड्डी गल्ल एह् ही कि नरातें च उत्थै रामलीला होंदी ही बड़ी अच्छी। अच्छा। बड़ी अच्छी रामलीला होंदी ही ते में पूरे पूरे नराते अपने नानकै रौह्ना। अच्छा। इवन के जिसलै रिहर्सलां शुरू होनियां ते में उत्थै चली जाना। पूरे नराते उत्थै रामलीला च उत्थै रौह्ना और पूरी रामलीला दिक्खनी। ओह्दी इक बजह होर बी ही। निक्के होंदे गै मेरी अवाज थोह्ड़ी अच्छी ही। हां जी, हां जी। गाई गुई लैंदा हा में थोह्ड़ा, ते जिसलै रामलीला च पर्दा बंद होना ना, ते मिगी स्टेज पर उ'नें भजन गाने गी सद्दी गाने दा मौका देना बिच बिच। हां। ओह्दे कन्नै इक ते लोक मेरे भजन पसंद करदे हे, पता निं हून कैसा लगन पर शाबाशी दिंदे हे। तुस अपने गै भजन गांदे हे? नेईं, उसलै अपने भजन नेईं होंदे। अच्छा, ठीक ऐ। उसलै इ'यां ओह् पराने, हां, मतलब कि जेह्ड़ा बी कोई भजन। अज्ज तुस नैट्ट च सर्च करो, जिन्ने तुसेंगी भजन चाहिदे लब्भी जंदे। हां। पर उसलै कोई ऐसा नेईं हा, कोई इ'यां हां, बिरला भजन कुतै सुने दा। होंदे। कैस्टां ते चलदियां होंदियां हियां, मिगी लगदा। कैस्टां बी बाद च चलियां। अच्छा, रिकार्ड। ओह् इ'यां टुट्टे फुट्टे जो बी भजन कोई रेडियो च आने ते ओह् कुतै लिखी लैने। ते कोई कोई लाइन इ'यां टुटदी होंदी ते में आपूं बी गंढ त्रुप्प करदा हा ते अच्छा, अच्छा, हां, बिल्कुल, बिल्कुल। में कोशश करनी ओह् गाने दी ते ओह् लोकें पसंद करना। हां जी। ते इ'यां मेरा स्टेज पर बी हौसला बधदा गेआ। ते फिर अग्गें दा ओह्दे बाद च फ्ही कि'यां, मतलब कि जेह्ड़ी तुसें इक, मतलब कताबां बी, कि तुसें 11 कताबां, जि'यां में सुना ना पेई। उ'ऐ जेह्ड़ी गल्ल सनाई ना में तुसें उं'दे कन्नै, जिसलै में 20-25 कवितां लिखियां ते उ'नें सनाइयां ते उ'नें जेह्ड़ा मेरा हौसला बधाया ते फिर मेरा लिखना थोह्ड़ा जेहा चालू होई गेआ। जी। चालू होई गेआ, ओह्दे बाद फिर उ'नें कुसै ने मिगी सनाया, ओह् इ'नें गै गल्ल कीती कि तुस एह् कविता अगर रेडियो च लेई जाओ ते थुआढ़ियां कवितां जेह्ड़ियां रिकार्ड होई जानियां और बड़े लोकें सुननियां। अच्छा। ते ओह् फिर में जिसलै 30-40 कवितां होइयां ते मिगी रेडियो स्टेशन दा बी पता नेईं हा कुत्थें, पर फिर चली गेआ। चली गेआ, जिसलै गेट पर चली गेआ ते फिर पता बी नेईं हा भी मिलना कुसी ऐ। ते फिर गेट पर शौक होंदा, इक जनून होंदा बंदे गी। ते ओह् जिसलै गेट पर गेआ ते फिर में इ'यां सनाया, में कविता न ते में मिलना, कुसी मिलां? फिर उ'नें दस्सेआ, उत्थै सुभाष शर्मा होंदे हे इक। अच्छा। ओह् नमीं पौंगर इक प्रोग्राम होंदा हा, जेह्ड़े नमें-नमें लिखने आह्ले लोक हे, उं'दा प्रोग्राम होंदा हा। नमीं पौंगर। नमीं पौंगर। ते उस प्रोग्राम च में उं'दे कन्नै, सुभाष शर्मा हे, उं'दे कन्नै मिलेआ। उं'दे नै मिलेआ जिसलै ते में अपनी गल्ल रक्खी जिसलै, में कवितां लिखी दियां, में सनाओ। उ'नें बी काफी मेरियां मतियां कवितां सुनियां। सुनने दे बाद में सारी गल्ल सनाने दे बाद में आखेआ, फिर जान लगा में, अच्छा चलना। अहें कुद्धर जाना? में घरै गी। अहें थुआढ़ी रिकार्डिंग करनी ऐ। अच्छा। मतलब में सिर्फ अपनियां कवितां दस्सन गेदा हा। बिल्कुल, तुस ते इक दस्सन गेदे भई खबरै गाई गै कोई होर ओड़ै, में छड़ा देई आं भई एह् मेरी कविता। हां जी, हां जी। हां जी। ते ओह् मेरा, जिस दिन में कविता उत्थै सनान गेआ, उस्सै दिन मेरी पैह्ली रिकार्डिंग होई। अच्छा, अच्छा। रेडियो च। एह् कोई 1979 जां 80 दी गल्ल होनी, पक्का चेता निं ऐ। 1980 दी गल्ल। ते उसदे बाद एह् मेरा लगातार, उ'नें इक ओह् कीता, सारियां कवितां सुनने दे बाद ना उ'नें मेरे कोला इक, मतलब, इ'यां वायदा लेआ आखो। उ'नें आखेआ कि एह् थुआढ़ा प्रोग्राम में रिकार्ड करी लेआ, हर म्हीनै में थुआढ़ी इक रिकार्डिंग करङ, ते तुसें मेरे नै इक वायदा करना ऐ कि तुसें हर म्हीनै त्रै चार कवितां लिखनियां। अच्छा। ते ओह् में त्रै चार किन्नी उम्र ही थुआढ़ी उसलै? 80 च लाई लैओ तुस, 60 दा मेरा जन्म ऐ ते 20। 20 साल उम्र ही थुआढ़ी। यंग गै हाले तुस। हां, बिल्कुल यंग। फिर ओह्दे बाद केह् केह् होआ? बस फिर ओह्, ओह्दे च जेह्ड़ा रेडियो च लगातार चलन लगी पेआ। हां जी। उसलै ओह् 15 रपेऽ, मतलब, इक बारी बोलने दे दिंदे हे। अच्छा। कविता बोलने, इक ते पैसे मिलने। दूई गल्ल एह् ऐ कि बड़े खुश होना, रेडियो बी नेईं हा, ओह्दे बाद असें रेडियो बी लेआ। सुनने गी कुत्थै जाना फिर, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ते इ'यां बड़ा होना भी मेरा रेडियो च प्रोग्राम आना। ते खैर, एह् चलदा रेहा। ओह्दे बाद दूई जेह्ड़ी प्राइमरी सर्विस ऐ बड्डी, ओह्दे च जी। फिर एह् अप्रूव होए। ओह् फिर एह् सफर चलदा रेहा। फिर कल्चर अकैडमी च छपदियां रेहियां। फिर इक डोगरी दी अखबार निकलदी ही, ओह्दे च। अच्छा। हां, इ'यां फिर समझो एह् हां, मतलब सिस्टम चलन लगी पेआ फिर ते सारी चीजां आसान होई जंदियां। मतलब कोई ऐसी स्ट्रगल दस्सो हां, तुसें कोई मेह्नत कीती होऐ, फिर तुसें दिखदे भी बड़ी मेह्नत कीती में, पर मेरा अर्थ निं आया ऐ। कोई उस, मतलब थुआढ़े दौरान कोई ऐसी चीज होई होऐ? नेईं, ऐसा किश निं होंदा। मेह्नत ते आदमी करदा गै। बिल्कुल। पर एह् निं हा ऐ कि उसलै जि'यां हून कवितां लिखियां ते अज्ज जि'यां कोई चीज, कोई सम्मानत करदा ऐ जां कोई अवार्ड मिलदा ऐ, उसलै कोई एह्दा पता गै नेईं हा कि कविता करदे केह् न। मिगी आपूं एह् पता गै नेईं हा कि कविता दा करदे केह् न। अच्छा। और जिसलै उं'दे, मतलब, उं'दियां कवितां दिक्खियै मिगी इक इ'यां अंदर गै पता मसूस होन लगा कि में बी ऐसियां कवितां लिखी सकनां। तो उसलै इक होर बी सोच आई कि लिखी ते में लैङ, पर जि'यां एह् गड्डियें च बोली-बोलियै ते लोकें गी सनांदे न, में ते निं सनाई सकदा। हां जी। ते मतलब एह् बी होंदा भाई, में सोचदा हा खरै एह् लोकें गी सनाने पौंदियां होनियां गड्डी च। हां, बिल्कुल, बिल्कुल। है ना? बिल्कुल। तो ऐसा किश निं हा उसलै, मतलब इन्ना बी निं हा पता। अज्ज अवार्ड दी ते एह् ऐ कि अज्ज चलो इक वक्त हा, एह् चीजां जेह्ड़ियां न कुसै गी अच्छियां लग्गियां न, एह् बड़े दौर चा निकलियै, त्रै चार राउंड चा निकलियै कोई अवार्ड तक पुजदी ऐ कोई कताब। हां जी। तो ओह् जेह्ड़ा ऐ, एह् बड़ी दूर दी गल्ल। किन्नी कताबां तुस लिखी चुके ओ इसलै? मेरी हून 11मीं कताब लगभग छपी चुकी ऐ, छपने गी गेदी ऐ। मतलब 10 कताबां होई चुकी दियां, 11मीं छपोआ दी ऐ। समझो फाइनल होई दी ऐ हून। हां, मतलब कि छपने दी ऐ, ठीक ऐ। ते अग्गें थुआढ़ा केह् प्रोग्राम न हून? दिक्खो, चानन चानन रैह्मत उसदी, हिरदै अंदर जिसदी लोऽ ऐ। में लिखना सब उसदियां मेह्रां, असली कलमकार ते ओह् ऐ। बिल्कुल, बिल्कुल। असली कलमकार उ'ऐ ऐ। हां जी। उ'ऐ लखांदा ऐ जो किश ऐ। एह् उ'नें थुआढ़े कोला केह्ड़ा कम्म लैना, मेरे कोला केह्ड़ा कम्म लैना, दूए कोला। ते एह् कम्म जेह्ड़ा ऐ, उसदी गै बजह कन्नै सारा आदमी करदा ऐ। अग्गें बी इ'यै ऐ कि जो बी चीज़ ऐ, आदमी हून आखदा कि में कोई चीज़ बड़ी कुछ लिखी ऐ, ऐसा किश निं होंदा। जेकर उप्परै आह्ला लखाने आह्ला ऐ, जेकर ओह्दी मर्जी नेईं ऐ, ते कोई आदमी किश निं लिखी सकदा। बिल्कुल। ते एह् उं'दी गै ओह् ऐ, जो बी उ'नें करना होग, ओह् करना ऐ। थुआढ़ी कताबां बी इत्थै पेदियां न, अस इं'दे बारे च बी गल्ल करगे, पर सारें कोला, एह्दे कोला बी पैह्लें में कुछ जानना चाह्न्नां थुआढ़े कोला। ते अस थोह्ड़ी अग्गें आई जन्ने आं। ते तुसें इक कुमार सानू ताईं बी गाना गाए दा ऐ, लिखे दा ऐ। तुस कुछ ओह्दे बारे च दस्सो, कि'यां संयोग बनेआ, ओह् कि'यां मेल मलापा होएआ जां मिले, केह् होएआ, ओह्दे बारे च थोह्ड़ा दस्सो सानू। कन्नै ओह् गाना केह्ड़ा हा, क्योंकि लोकें गी एह् बी पता लग्गना चाहिदा भी गाना केह्ड़ा हा, लोक सुनन उसी। अच्छा, ओह् इ'यां ऐ कि इक दो डोगरी फिल्में दे पैह्लें गाने में लिखे दे हे। हां जी। इक होर फिल्म जेह्ड़ी बना दी ही ते ओह्दे म्यूजिक आस्तै, ओह् रिकार्डिंग आस्तै इक टीम गेदी ही बॉम्बे। अच्छा, इत्थुआं दी? हां, जम्मू दी गै। उं'दा अपने बी स्टूडियो हैन उत्थै रिकार्डिंग, ओह्दे सुरिंदर सिंह मन्हास उत्थै, उं'दी डैथ होई बेचारें दी। अच्छा। बड़ी यंग, मेरे कोला बी शायद छोटे होने ओह्। हां, मिगी पता। हां, बहुत अच्छे कलाकार हे ओह्, सिंगर बी हे और उं'दा अपना स्टूडियो हा। बड़े लोकें सारे सुरिंदर सिंह मन्हास होरें गी जिन्ने जगराते होंदे, मैक्सिमम लोकें उ'नें सद्दे दा होंदा। बहुत इक काबल ओह् गीतकार हे ओह् बी। एह् साढ़े समाज गी आखी लैओ जां साढ़े जेह्ड़ा हां, बड़ा कल्चर गी बड़ा भारी नुकसान होआ और घाटा पूरा निं होई सकदा। ओह् गेदे हे उत्थै रिकार्डिंग आस्तै ते उत्थै उं'दी मलाटी उं'दे कन्नै बी होई। कुमार सानू हुंदे कन्नै। कुमार सानू। उत्थै कोई फिल्म बना दे हे कोई। अच्छा। ते उ'नें ओह् मेरे गीत जेह्ड़ा इक दो सुनेआ ना उ'नें। ते उ'नें उं'दे नै गल्ल कीती कि जम्मू च बी ऐसे गीत लिखने आह्ले हैन। हां जी। ते आखेआ, "हैन जी, कोई मौका देओ ते होई सकदा।" अहें, "असें इक फिल्म च इक ऐसा रोमांटक गीत चाहिदा ऐ, पर तौले चाहिदा ऐ, तौले कोशश करने आं।" बिल्कुल। उ'नें उत्थूं मिगी फोन कीता। फोन कीता कि इ'यां इ'यां ऐ। में आखेआ, "फिल्म दा गीत ऐ, फिल्म दी थोह्ड़ी सिचुएशन दा पता लग्गै, सिचुएशन केह् ऐ ते हां, मतलब कि ओह्दा प्लाट पता चलै गाने दा, केह् प्लाट ऐ। ओह् फिर उ'नें उ'नेंगी पुच्छेआ दोबारा, फिर उ'नें थोह्ड़ा दस्सेआ कि इ'यां इ'यां ओह् ऐ ते इक रोमांटिक सांग चाहिदा। ओह् फिर में फोन पर जिसलै भेजेआ ते जिसलै उ'नें पढ़ियै सनाया ना, उ'नें थोह्ड़ा जेहा ट्यून बनाइयै इ'नें गै दित्ती, सुरिंदर होरें गै। अच्छा। एह् गाना ऐ। जिसलै ओह् थोह्ड़ा म्यूजिक कन्नै दित्ता ना, उ'नेंगी बड़ा पसंद आया, बड़ा पसंद होआ ते उ'नें ओह् गाना, फ्ही मिगी उ'नें त्रिये दिन उत्थूं गै मबारख भेजी कि थुआढ़ा गाना जेह्ड़ा ऐ ओह् सिलेक्ट होई गेआ। सिलेक्ट होई गेआ और रिहर्सल उं'दी चला दी ऐ, उ'नें गाना ऐ। ओह् गाना जेह्ड़ा कुमार शानू और एनी चटर्जी ने गाया, रोमांटिक सांग ऐ। अच्छा। महका महका है बदन। महका महका है बदन। हां। 2000 और उसदी शूटिंग बी उ'नें कल पूरी इक्कै गाने दी लेह लद्दाख जाइयै कीती, पूरी टीम जेह्ड़ी ऐ ओह् उत्थै जाइयै उ'नें कीता। अच्छा। पर उसलै कोरोना टाइम I गेआ ते ओह्दे बदकिस्मती एह् ऐ कि ओह् फिल्म रिलीज चलो, शूट निं होई पाई, पर ओह् गाना मिली जंदा अज्ज बी यूट्यूब पर? हां, ओह् जियो सावन पर मिली जंदा। हां, ते ओह्दे च ओह्दा म्यूजिक उ'नें रिलीज करी ओड़ेआ। अच्छा। हां। ते ओह्दा जेह्ड़ा म्यूजिक हा, सुरिंदर सिंह मन्हास होरें दित्ता जां ओह् नेईं, उ'नें? ओह् उत्थें गै करवाए दा उ'नें। अच्छा, अच्छा, कुसै होर कोला उ'नें नेईं कीता। मिलियै कीता उ'नें। बिल्कुल, बिल्कुल, बड़ा एह् साढ़े सांबे ताईं इक बड़ी प्राउड दी गल्ल ऐ कि जम्मू ताईं, जे एंड के ताईं बड़ी प्राउड दी गल्ल ऐ कि कुमार सानू दे लैवल दा सिंगर बी साढ़े इत्थै लिखे दे गाने गा दा थुआढ़े। एह् ते होई गेआ अंकल जी गाने आह्ला। फ्ही हून तुसें मिगी सनाया कि तुसें डोगरी गाने बी लिखे दे, कुछ ओह्दे बारै दस्सो, ओह् कि'यां संयोग बनेआ? नेईं, डोगरी गाने लिखे दे ते बड़े न मेरे, बड़े हारे गीत। हां, नेईं, जेह्ड़े ओह् रिकार्ड होए दे न। हां, रिकार्ड होए दे। हां, मते हारे, इसलै 25-26 गाने जेह्ड़े मेरे रेडियो आस्तै रिकार्ड बजदे न, रिकार्ड बने दे न, ओह् अक्सर रेडियो च चलदे रौंह्दे न। मतलब जि'यां सवेरै 7:45 बजे प्रोग्राम आंदा ऐ जां शामीं आंदा ऐ जां दपैह्रीं जेह्ड़े प्रोग्राम होंदे, उ'नें प्रोग्रामें च कुसै ना कुसै ना अपने रूटीन च ओह् लगदे रौंह्दे न। अच्छा। फिल्में च जेह्ड़ियां दो त्रै फिल्मां जेह्ड़ियां डोगरी चलियां हियां, जि'यां घुग्गी मार डोआरी, बड़ी मशहूर चली। रीत फिल्म बड़ी, अज्ज यूट्यूब दिक्खो तुस, ओह्दे च मेरे गीत न दो त्रै। अच्छा। ओह् मेन जेह्ड़ा गीत ऐ, ओह्दे च टाइटल सांग जेह्ड़ा, ओह् बी मेरा ऐ। फिर इक डोली फिल्म बनी, डोली फिल्म च बी मेरे गीत न। अच्छा। ते ओह् गीत जेह्ड़े न, ओह् आपूं इत्थै में जिसलै नौकरी च हा ते डीसी आफिस नौकरी ही, ओह् पूरी पूरी टीम इत्थै आई। थुआढ़े कोल? हां, पता निं कु'न्नै दस्सेआ जां कु'न कि'यां उ'नेंगी पता लग्गेआ कि उ'नेंगी जरूरत ही जेह्ड़ी उं'दी मताबक, उं'दी जरूरत मताबक जेह्ड़ी चीज उ'नेंगी चाहिदी ही, ओह् उत्थै नेईं मिली ते मेरे कोला मिली। बिल्कुल। जी। होर जेह्ड़ी तुसें कताबां लिखी दियां, मेरे कोल इक इत्थै पेदी ऐ, पैह्लें अस इत्थों गै शुरू करने आं। एह् साढ़े कोल ऐ कुकड़ू बिशन सिंह दर्दी हुंदी कताब। एह्दे बारे च कुछ दस्सो, एह् है केह् कताब ऐ ते एह्दे है केह् केह् ऐ? एह् कताब ऐ बच्चें आस्तै साहित्य। हां जी, साहित्य ऐ। एह् ते जेह्ड़ा बी अस लेखन करने आं, ओह् साहित्य गै आंदा, हां जी, हां जी, साहित्य च गै आंदा। हां जी, हां जी। पर एह् ऐ कि इक ते कविता बड्डें आस्तै होंदी ऐ, इक छोटे बच्चें आस्तै। एह्दे च मतलब कि तुस इक किस्म दा, अस आखी सकने भई एह् इक पोएम टाइप ऐ। हां, बच्चें दियां। हां, बिल्कुल, बच्चें दियां कविता। जि'यां बच्चे "जॉनी जॉनी यस पापा" आखदे, उ'ऐ लेइयां न। ओह् इ'यै लेइयां। पर एह्दे च एह् ऐ कि इस्सै कताब पर जेह्ड़ा मिगी साहित्य अकैडमी अवार्ड जेह्ड़ा मिलेआ ना, बाल साहित्य पुरस्कार, अच्छा, इस्सै कताब पर। एह् जेह्ड़ा हून तुसेंगी 12 दिसंबर गी इक जेह्ड़ा, 12 नवंबर गी जेह्ड़ा अवार्ड मिलेआ। हां, 12 गी निं, एह् 14-15 गी मिलेआ। अच्छा, अच्छा। 12 गी अस इत्थूं गे हे। अच्छा, अच्छा, हां, यस, यस। लखनऊ मिलेआ। हां। हां। एह् बी बड़ी प्राउड दी गल्ल ऐ। एह्दे च कोई एह् कुकड़ू कुड़ू आह्ली गै सनाओ, क्योंकि थुआढ़ी इक पोतरी ने बी गाई ही, ओह् बड़ी मशहूर होई ही। हां, एह्दे च गै हां, ते अस चाह्न्ने कि तुस बी ओह्दे कोई दो लफ्ज सानूं सनाओ। अच्छा, इक एह्दे कोला पैह्लें में इक गल्ल करना चाह्न्नां। हां जी। कुकड़ू कुड़ू केह् ऐ? हां जी। कुकड़ू कुड़ू, जि'यां अस सारे जानने आं, मुर्गा इक बांग दिंदा। बांग दिंदा ऐ, आवाज कढदा ऐ ना बड़े जोर दी। हां जी। ओह् आवाज कढदा ऐ जगाने आस्तै। हां जी। है ना? जि'यां पैह्लें घड़ियां जां बिल्कुल, अजकल अलार्म लोआई दे। पैह्ले अजकल दा एह् अलार्म बी आखी सकने आं ना अस, एह् अलार्म होई गेआ, जि'यां कुकड़ू कुड़ू बांग देना, जि'यां लोकें गी जगाना। हां जी, हां जी। ते मेरी इस कताब दा नांऽ कुकड़ू कुड़ू ऐ, बच्चें गी अपनी मातृभाशा दे प्रति जागृत करना। बिल्कुल। ओह् जगाने आस्तै, इं'दे आस्तै इक कविता न। कताब लिखी दी तुसें। हां, ते एह् छोटी छोटियां कवितां न, छोटी छोटी कविताएं राहें बच्चे जेह्ड़े न, एह् अपनी भाशा कन्नै जुड़न। और दिक्खो, डोगरी अगर अस निं बोलगे, ते फिर अंग्रेजें ते आना निं ऐ बोलने आस्तै। बिल्कुल, बिल्कुल। है ना, अपनी भाशा सानूं बोलने पौनी और अपने बच्चें गी बी सखाने पौनी। अज्ज जेह्ड़े बी बच्चे जेह्ड़े स्कूलें च पढ़ा दे न, ना मां प्यो उं'दे चांह्दे न कि डोगरी बोलन, ओह् सोचदे न भई हिंदी च बोलगे, अंग्रेजी च बोलगे, तां साढ़े बच्चे खरै बड़े पढ़े लिखे दे स्हेई होने न। ते में समझना कि जेह्ड़े अपनी भाशा च जेह्ड़ा आदमी जिन्ने अच्छे तरीके नै गल्ल करी सकदा ऐ, दूई भाशा कन्नै, मतलब, इन्ना अच्छे तरीके कन्नै अपनी गल्ल ओह् रक्खी निं सकदा ऐ। बिल्कुल। ते अपनी भाशा बोलने कन्नै कदें आदमी निक्का निं होंदा। दूई गल्ल एह् ऐ कि जि'यां इसलै 24 भाशां जेह्ड़ियां न अठमें शेड्यूल च शामल न। हां जी। ते त्रेई होर न ते 14मीं, 14मीं डोगरी ऐ। एह् ऐ। 24मीं डोगरी ऐ। 24मीं डोगरी ऐ। ते ओह् सारी दियां सारियां भाशां जेह्ड़ियां न, ओह् इक बराबर दियां न। कोई आदमी एह्दे कन्नै, डोगरी बोलने कन्नै घट्ट निं होंदा, समां ओह् अच्छा लगदा ऐ जिसलै आदमी कोई अपनी भाशा बोलदा ऐ तां। ते एह्दे चा मिगी कोई तुस कविता सनाओ कोई केह्ड़ी? एह्दे चा कुकड़ू कुड़ू गै इक कविता ऐ जेह्ड़ी, ओह् में तुसेंगी, एह्दे च इक कविता कुकड़ू कुड़ू बी ऐ। हां जी। ते ओह् में कोशश करना तुसेंगी ओह् कविता गै सनाई दिन्ना। हां जी, हां जी। पर एह्दे च तुसेंगी आइडिया इ'यां होई जाग कि बच्चें दी कविता जेह्ड़ी ऐ, ओह् इन्नी आसान निं ऐ। में ते एह् सारें गी आखना भई एह् जेह्ड़ी कताब ऐ, एह् सारे इक बारी लैओ ते इक बारी पढ़ो ते अपने बच्चें गी पढ़ाओ, ताकि थुआढ़े बच्चे बी साढ़े डोगरी कल्चर कन्नै जुड़न। इ'यां ते अस लोक बड़ा आखने, "डोगरा एह् होआ दा, डोगरा एह् होआ दा", पर अगर अस अपने बच्चें गी डोगरी निं सखागे ते उ'न्न केह् जुड़ना साढ़े कल्चर कन्नै? तो कविता इ'यां ऐ। हां। कविता च तुसेंगी पता लग्गी जाग कि कविता च, बच्चें दी कविता च छड़ी कविता गै निं ऐ, बच्चें गी इक, मतलब, ओह् बी ऐ, इक मैसेज बी ऐ, इक सनेहा बी ऐ। अच्छा। मतलब, अच्छे कम्म करने चाहिदे न, केह्ड़े कम्म करने चाहिदे न, केह्ड़े नेईं करने चाहिदे न। बिल्कुल। ओह् इक मैसेज बी ऐ। कुकड़ू कुड़ू मड़ा कुकड़ू कुड़ू, लग्गी आई लो अजें जागेआ निं तूं। अच्छा। जागदे न भाग जेह्ड़े जागदे सवेला, कम्मै आह्ला माह्नू कदें बैठदा निं बेह्ला। जिंद बी नरोई कन्नै लाल सूहा मूंह्, कुकड़ू कुड़ू मड़ा कुकड़ू कुड़ू। मूंह् न्हेरै उट्ठियै ते करो बिंद सैर, खाल्ली ढिड्ड चाह् पीनी होंदा निरा जैह्र। मूंह् न्हेरै उट्ठियै ते करो बिंद सैर, खाल्ली ढिड्ड चाह् पीनी होंदा निरा जैह्र। गैस बनै जिंदू इच्चा कड्ढी दिंदी धूं, कुकड़ू कुड़ू मड़ा कुकड़ू कुड़ू। चिड़ियां बी दिक्खो जागी पौंदियां सवेला, आखदियां जागो मड़ो जागने दा बेल्ला। सारें गी जगांदियां एह् करी चूं चूं, कुकड़ू कुड़ू मड़ा कुकड़ू कुड़ू। ते बडले दी सैर होंदी बड़ी गुणकारी, भुल्लियै बी लागै कदें औंदी निं बमारी। मनै दी मुहार कैसी मोड़दा निं तूं, कुकड़ू कुड़ू मड़ा कुकड़ू कुड़ू। सैर करो जित्थै होन सैल्ले सैल्ले रुक्ख, फेरा टोरा रक्खो शैल लगदी ऐ भुक्ख। कैसी तुं'दे कन्नै पर रैंगदी निं जूं, कुकड़ू कुड़ू मड़ा कुकड़ू कुड़ू। ते जागदे सवेला जि'नें जीने दी ऐ आस, आलसी न जेह्ड़े जिंदू चाढ़ी लैंदे मास। आखो इं'दे ढिड्डें च भरे दा ऐ रूं, कुकड़ू कुड़ू मड़ा कुकड़ू कुड़ू। ते कुकड़ू कुड़ू होआ जागने दा बेल्ला, कम्म काज करो किश जागियै सवेला। अजें बी निं जागेआ ते जागना कदूं, कुकड़ू कुड़ू मड़ा कुकड़ू कुड़ू। बहुत, बहुत, बहुत मजा आया थुआढ़ी कविता सुनियै। इ'यै नेहियां कवितां जेह्ड़ियां न, छोटी छोटियां कवितां न। में थुआढ़े सारें अग्गें रिक्वेस्ट करांगा कि एह् बिशन सिंह दर्दी हुंदी एह् कताब ऐ, जेह्दा नांऽ ऐ कुकड़ू कुड़ू। एह् जरूर तुस इक बारी खरीदियै इसी पढ़ो, अपने बच्चें गी पढ़ाओ, क्योंकि अस इ'यां ते बड़ा कुछ आखने भई अस डोगरे आं, साढ़ी डोगरी आइडेंटिटी खत्म होआ दी ऐ, जे होआ दा, फलान होआ दा, ढिमका होआ दा, पर जिन्ने चिर अस अपने बच्चें गी ते आपूं डोगरी बोलना निं सखागे, अस कल्चर कन्नै नेईं जुड़ी सकने। एह् कताब ऐ, इक बारी आपूं बी पढ़ी जा ते इक बारी बच्चें गी बी पढ़ाई जा, बच्चें गी बी इनकरेज करेआ जा, तुस इंग्लिश बोलो, हिंदी बोलो, एह्दे च कोई माड़ी गल्ल निं ऐ, पर अपनी डोगरी निं बोलो, एह् बहुत भैड़ी गल्ल ऐ। डोगरी जरूर बोलो ते बच्चें ताईं स्पैशल तुसें एह् जेह्ड़ी कताब ऐ लिखी दी। हां, बिल्कुल। ते अस ते एह् बी चाह्न्ने आं भई इन फ्यूचर जि'यां एह्, हून केह् होआ हा भई गौरमैंट ने इक आर्डर कड्ढेआ हा भई प्राइमरी स्कूल तक जेह्ड़ी मातरी बोली ऐ ओह् बोली जा, जेह्ड़ी मां बोली ऐ ओह् पढ़ाई जा स्कूलें च। ते अगर कदी स्कूल च एह् आंदी तां अस गौरमैंट अग्गें रिक्वेस्ट बी करगे, बहुत अच्छी कताब ऐ, इसी बी जेह्ड़ा पाठ्यक्रम च शामिल कीता जा। नेईं, दिक्खो, इक चीज एह् ऐ कि बड़ा अफसोस होंदा ऐ जिसलै गौरमैंट इक आर्डर कढदी ऐ, हां जी, कि प्राइमरी तक बच्चे जेह्ड़े न, ओह् मातृभाशा च पढ़ङन। हां। फिर मिगी समझ निं औंदी ऐ कि केह्ड़ा आदमी ऐ जेह्ड़ा इसी रोका दा ऐ। गौरमैंट दा आर्डर अगर आर्डर होंदा ऐ ते फ्ही इंप्लीमेंट की निं होंदा? बिल्कुल, बिल्कुल। है ना? ते ओह् अगर एह् प्राइमरी तक सारे बच्चे पढ़ङन ते अपने आप डोगरी सारे बच्चें गी आई जानी, बेस उं'दा बनी जाना। दिक्खो, अस जेह्ड़ा स्टार्ट करने आं ना, स्टार्ट करने आं डोगरी दा, बदकिस्मती एह् रेही ऐ कि डोगरी जेह्ड़ी ऐ उप्परों शुरू होई, जि'यां एमए, एमफिल जां, हां जी, हां जी। PhD, उत्थै जाइयै डोगरी पढ़ी गेई। करनी, ओह्दा तुस सिद्धा सिद्धा समझी सकदे ओ कि जां ते कुसै दी नौकरी आस्तै जां कुसै ने डिग्रियां हासल करने आस्तै ओह् कीती होग, बेस बनाने आस्तै कदें डोगरी निं पढ़ी गेई। हां जी। डोगरी जे बेस बनाना ऐ ना, ते फिर प्राइमरी कोला पढ़ना पौनी। तुस कोई मकान बनांदे ओ ना, ते ओह्दी फाउंडेशन गै स्हेई होनी चाहिदी। ओह्दियां नीहां बनाने पौंदियां ना। हां जी, हां जी। छत्त पैह्लें पाई देगे ते केह् बनग? बिल्कुल, बिल्कुल। छत्त खड़ोना गै। थुआढ़ा केह् आखना सरकार कन्नै कि एह् कैंह् इंप्लीमेंट निं होआ दा? दिक्खो, ते सरकार केह् कन्नै इ'यै ऐ कि सरकार, दिक्खो, कोई बी चीज जेह्ड़ी ऐ, ओह् जेकर अगर आर्डर करना ऐ ते इंप्लीमेंट बी ते सरकार ने करना ऐ ना। हां जी, हां जी। है ना? कुसै ने बाह्रा ने आना निं ऐ। हां, तो मिगी निं लगदा कि केह् हिम्मत ऐ कुसै स्कूल दी, ओह् डोगरी निं पढ़ाए जेकर गौरमैंट चाहे तां। है कि नेईं? बिल्कुल। केह् कारण ऐ? जेकर आर्डर ऐ ते उसी आर्डर गी नेईं मनदा ऐ ते ओह्दी रजिस्ट्रेशन रद्द करनी चाहिदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। है ना? एह् कदूं दा आर्डर निकले दा ऐ? एह् आर्डर काफी देर दा पिच्छे दा ऐ। अच्छा। हां। पर स्कूलें साढ़े च डोगरी नेईं पढ़ाई जा दी ऐ। और दूई गल्ल एह् दिक्खो कि इसलै 300 प्लस कालेज न। हां जी। ते और 300 प्लस कालेज न, 1000 कोला उप्पर स्कूल कालेज न पूरे जम्मू रीजन च, ते छोटे बड्डे। त्रै पोस्टां इ'नें कड्ढियां न, जेह्ड़ी हून एह् नमीं लिस्ट निकली ऐ, ओह्दे च त्रै पोस्टां डोगरी दियां कड्ढियां न। डोगरी टीचर दियां? हां, त्रै पोस्टां, त्रै लोक कुत्थै लाने? जिस स्कूल च पढ़ाने आह्ला कोई निं होग, उत्थै बच्चे अगर पढ़ना बी चांह्दे होङन ते कु'न्नै पढ़ाना? एह् ते मजाक होई गेआ इक किस्म दा। मजाक होएआ ना। हां जी। ते एह् सारे सिद्धी सिद्धी सरकार दी गलत पालिसी। चलो, अस इसी बी लेइयै चलगे साढ़े, क्योंकि जेह्ड़ा में पॉडकास्ट करने दा मसला ऐ, मेरे कुछ मुद्दे न जेह्ड़े मिगी क्लियर न। अज्ज इक मुद्दा तुसें बड़ा अच्छा कीता, ओह्दे च इक होर जोड़ेआ, जेह्ड़ी डोगरी दा। अस कोशिश करगे, लड़गे इस ताईं, अग्गें अग्गें चलगे आस्ता आस्ता, जिन्नी साढ़ी पहुंच ऐ। हां जी। थोह्ड़ी जोड़ना चाह्न्नां। दिक्खो, अपनी अपनी भाशाएं दे सारे अपने अपने चैनल न। कशीर चैनल ऐ, हां जी। पूरे वर्ल्ड च चलदा ऐ। डुग्गर चैनल की निं? बिल्कुल। डुग्गर चैनल अगर होऐ ते डोगरी अपने आप प्रमोट होंदी ऐ, होंदी ऐ ना। ते ओह् फिर जेकर सरकार दे पासेओ गै होना ऐ एह्कड़ा कम्म, ते ओह् जेकर प्रमोट उसी करना निं चांह्दे न जां गल्ल केह् ऐ, कोई समझ निं आंदी। बिल्कुल, में तुसेंगी दस्सां साथियो कि एह् जेह्ड़ी कताब ऐ कुक्कड़ू कुड़ू, एह्दा में तुसेंगी इक मजे दी चीज दस्सना। एह् जेह्ड़ी कताब ऐ डोगरी च लखोई दी, ते मिगी हून इं'दे कोला गै पता लग्गा एह् भी एह् जेह्ड़ी अठमें शेड्यूल च 24 भाशां न, एह् 23 भाशें च होर ट्रांसलेट होनी ऐ। क्या एह् स्हेई गल्ल ऐ? एह् उं'दी लैटर आई दी बाकायदा उ'नेंगी, उ'नें एह् ओह्दे आस्तै जेह्ड़ा कापीराइट मंगेआ। हां जी। कापीराइट इस्सै आस्तै मंगेआ कि एह् जेह्ड़ी कताब ऐ, बाकी दियां जेह्ड़ियां 23 भाशां न, उं'दे च ट्रांसलेट होनी ऐ। हां, ते कोई एह् बी बड़ी बड्डी गल्ल निं ऐ कि एह् उं'दे सारें दे स्कूलें च जान एह् कताबां, पर साढ़े जेह्ड़े ओरिजिनल जेह्दे भाशा च लिखी दी ऐ, उस भाशा च इसी कताब गी कोई मैक्सिमम लोक जानदे निं हैन। बिशन सिंह जी, तुसेंगी केह् लगदा कि एह् जेह्ड़ियां डोगरी जेह्ड़ी स्कूल च निं पढ़ाई, सिर्फ स्कूल आह्लें दा कसूर ऐ जां पेरेंट्स दा बी उन्नी गै इन्वाल्वमेंट ऐ बिच? दिक्खो, दौनें धड़ें दी ऐ। स्कूल च ते उ'नें अपना तरीका चलाना ऐ। हां जी। घर बी अस कोशश निं करने आं कि बच्चें कन्नै ओह् डोगरी बोल्ली जा। हां जी। मावां ते होङन, मावां थोह्ड़ियां पढ़ी लिखी दियां होङन ते ओह् कोशश करदियां न, चलो हिंदी च, अंग्रेजी च उं'दे नै गल्ल करङन जेह्ड़े बच्चे न। पर जेह्ड़ियां दादियां न, ओह् बेचारियां अनपढ़ न ते ओह् बी कोशश करदियां न अंग्रेजी दा कोई टुट्टे फुट्टे और हिंदी बी ओह्दे च यूज करने दी। ना उ'नेंगी स्हेई हिंदी औंदी ऐ, अंग्रेजी ते औंदी गै निं, ते ओह् अपनी डोगरी बी निं उं'दे कन्नै बोलना चांह्दियां। मतलब, ओह् ऐसा खिचड़ी बनी जंदी ऐ कि ओह् किश भाशा दा भलेआं कुआड़ा होई जंदा। ते कम से कम बच्चें गी जेकर स्कूल आह्ले, अस स्कूल आह्लें गी ते कोई होर सुधारग, लेकिन अपना घर ते अस आपूं सुधारी सकने आं ना। बिल्कुल। ते अपने घर च जेकर अस शुद्ध हून डोगरी बोलचै, तुस साढ़े बच्चें गी दिक्खेओ, मेरे, हां। है ना, उ'नें जिन्नी अच्छी ओह् हिंदी बोलदे न, ओह्दे कोला अच्छी ओह् डोगरी बोलदे न। हां जी। ओह्दा कारण एह् ऐ कि अस उं'दे कन्नै डोगरी बोलने आं। बिल्कुल। और ओह् क्वेश्चन बी करदे न, ओह् सोआल बी पुछदे न, जेह्ड़ी चीजा दा उ'नेंगी कोई समझ निं आंदी ऐ, ओह् बार बार ओह्दा, मतलब, जिज्ञासा बी ऐ उ'नेंगी कि एह् चीज जेह्ड़ी ऐ, एह्दा मतलब केह् ऐ, जेह्दा ओह्दा उ'नेंगी पता निं लगदा। ते ओह्दे कन्नै उं'दी जेह्ड़ी डोगरी बी साउंड होंदी ऐ, हिंदी बी होंदी ऐ, अंग्रेजी बी बना दी ऐ। ते ओह् ओह्दे कन्नै त्रै भाशां न। जेकर ओह् सरे स्कूला पर गै रौह्ङन ते ओह् हिंदी जां अंग्रेजी सखाङन, इक भाशा कोला ओह्, मतलब, कटोई जाङन, है ना? बिल्कुल। ते दो, इक अस दूई सखा ने आं कुसै दी, ते अपने आह्ली भुल्ला ने आं, ते खट्टेआ केह् असें? बिल्कुल, ताइयें सरकार दा एह् फैसला ते बड़ा स्हेई हा, डोगरी, उसी पर दिक्खो ना, बिच पाने दा, पर ओह् इम्प्लीमेंट निं होआ दा। फैसला करना और उसी लागू करना जेह्ड़ा, ओह् बी ते सरकार दा कम्म ऐ ना। हां जी, हां जी। हून तुसें दिक्खेआ, इक मेरी, साढ़े डिस्ट्रिक्ट, सांबा डिस्ट्रिक्ट च इक बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ रिंगटोन हां जी, चली ही ना। ओह्दे बारे च बी असें गल्ल करनी ही, तुसें बनोआई बी एडमिनिस्ट्रेशन ने, डीसी उसलै शीतल नंदा हियां। हां जी। ते लागू बी उ'नें कराई, उ'नें लागू कराई, पूरे जिन्ने डिस्ट्रिक्ट दे मुलाजम हे, उ'नेंगी ऑफिशियली, मतलब, आर्डर कड्ढियै ते उं'दे फोन च रखाइयां। बिल्कुल, जिसलै बिल्कुल। कोई चीज लागू करनी होऐ ते कुसै दी हिम्मत निं ऐ कोई आदमी करी जा। जे उ'नें नौकरी करनी ऐ ते उ'नें ओह् आर्डर मन्नना पौंदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ते मिगी एह् समझ निं औंदी ऐ कि क्यों एह् स्कूल जेह्ड़े न, इं'दी गल्ल मनदे निं हैन। उं'दी ढिल्ल ऐ जां इं'दा ऐ, एह् दोवें धड़ें दा कसूर होंदा। कन्नै में तुसेंगी सनाना भई, साथियो, में तुसेंगी एह् बी सनाना भई जेह्ड़े तुस अगर कुसै गौरमैंट ऑफिशियल गी फोन करदे ओ अज्ज, ते जेह्ड़ी ओह् रिंगटोन बजदी ऐ, ओह् बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, ओह् बिशन सिंह होरें गै लिखी दी, बिशन सिंह दर्दी होरें। बिशन सिंह जी, अस इक सोआल होर पुच्छगे तुसेंगी, इक बड़ा जेह्ड़ा कामन सोआल ऐ सारे घरें च, साढ़े एह् अजकल होई गेदा कि बिशन सिंह जी, जि'यां दिक्खो, अस घर जि'यां साढ़े अंग्रेजी बी बोली जंदी, हिंदी बी बोलदे बच्चें कन्नै, डोगरी बी बोलदे, बट जेह्ड़े कुछ ऐसे लोक न जेह्ड़े अंग्रेजी बोलदे ना बच्चे, उ'नें आखदे ते एह् ते बड़ा स्हेई ऐ, ते जेह्ड़ा डोगरी बोलदा ओह् इ'यां गै, "चल तूं पिच्छें हो, पढ़ना", अनपढ़ दी श्रेणी च उसी लैंदा। मतलब कि हीन भावना पैदा कीती जंदी डोगरी भाशा दे लेइयै। दिक्खो, अस इस गल्ल गी मन्नने आं कि जेह्ड़े बी बच्चे स्कूलें च इसलै, ओह् ते नेईं डोगरी बोलन दिंदे जां रोकदे न जां ओह् जैदा हिंदी, अंग्रेजी दा इस्तेमाल करदे न, पर साढ़े जेह्ड़े घरें च ना मां प्यो, दादी दादा जेह्ड़े न, ओह् बी कोशश करदे न कि ओह् अंग्रेजी जां हिंदी च गै उं'दे कन्नै गल्ल करन। बच्चा। हून मावां खैर थोह्ड़ियां पढ़ी लिखी दियां होई सकदियां न, दादियां मती हारियां जेह्ड़ियां न अनपढ़ न दादे, ते ओह् जेह्ड़ी भाशा उं'दे कन्नै इस्तेमाल करदे ना, ना ओह् अंग्रेजी ऐ ना हिंदी ऐ। मतलब ना अंग्रेजी बोली सकदे न ओह्, हिंदी बी शुद्ध निं बोली सकदे ते डोगरी बी भुलदे जा दे। तो असेंगी, इक चीज तुस ध्यान च रक्खेओ कि जिन्नी अच्छी गल्ल अस अपनी भाशा च दूएं कन्नै, दूएं तक पजाई सकने आं, इन्नी अस दूएं दी भाशा च। क्योंकि अस जिसलै डोगरी च बोलने ना, ते सिर्फ मेरा मूंह निं ऐ बोला, मेरा पूरा शरीर गै थुआढ़े कन्नै गल्ल करा दा। बिल्कुल, ते बिल्कुल। जिसलै अस अंग्रेजी बोलगे, कुछ तुसेंगी समझ निं आनी, कुछ मी बोलने आह्ले गी समझ निं आनी, में केह् बोला ना, ते ओह् कनैक्शन निं बनी पांदा साढ़ा। बिल्कुल, बिल्कुल। ते इस आस्तै डोगरी जेह्ड़ी ऐ, जि'यां बाकी दियां 23 भाशां न अठमें शेड्यूल च, इ'यां गै 24मीं भाशा जेह्ड़ी ऐ, डोगरी ऐ। एह्दे च कोई हीन भावना आह्ला कोई सोआल गै निं पैदा होंदा। उं'दे बराबर दी भाशा ऐ। और अज्ज अस अगर दूइयें जेह्ड़ियां बी अठमें शेड्यूल च जिन्नियां बी भाशां हैन, 22, 23 भाशां जेह्ड़ियां डोगरी दे अलावा, ओह्दे मकाबले च अगर अस डोगरी दे कद दी गल्ल करचै, ते असेंगी इस गल्ल दी बड़ी खुशी मसूस होंदी ऐ कि बाकी आह्ली भाशाएं कोला डोगरी दा कद अगर उच्चा नेईं ना ऐ, ते थल्लै बी मता मतरा बी नेईं ऐ। बिल्कुल, बिल्कुल। में उ'ऐ तुसेंगी आखना भी, लोक बी अजकल मैंटैलिटी इस स्हाबा दी बनी गेदी भई, बाह्र ते खबरै डोगरी कन्नै आपूं जिसलै बौह्ना कुसै च'ऊं बंदें बिच, फ्ही शैल डोगरी कन्नै गल्ल करनी। बस अपने बच्चे कन्नै जेह्ड़ी ओह् डोगरी कन्नै गल्ल निं करदे, हिंदी च गल्ल करदे। पता निं। डोगरें दा इक एह् बी सुभाऽ रेहा ऐ कि अस दो कोई दूई भाशा दे बंदे अगर गल्ल करा दे होन ते अस कोशश करने आं उं'दी भाशा च गल्ल करने दी। इक बी बंदा कोई गल्ल अगर कोई कश्मीरी आई जा, कोई हिंदी बोलदा, बोलने आह्ला आई जा, ते अस उं'दी भाशा कन्नै उ'नेंगी जवाब देने दी कोशश करने आं। अस अपने आह्ली निं ओह्दे कन्नै बोलदे। हून बाह्र दे लोक जेह्ड़े आए न, उ'नें डोगरी सिक्खी लेई, अस कश्मीरी निं सिक्खी सके। अस उं'दी, जेह्ड़े बिहार दे लोक आए दे न, उं'दी भाशा निं। बिहारी जेह्ड़े इत्थूं 10 साल दे, 15 साल दे इत्थै र'वा दे न, ओह् बच्ची डोगरी बोला दे। बिल्कुल, बिल्कुल, है ना? बिल्कुल। ओह् सिक्खा दे न सारा कुछ। इस गल्ला गी पंजाबी लोक अग्गें न, ओह् जित्थै मर्जी चली जान, ओह् पंजाबी च ही गल्ल करनी उ'नां ने। कश्मीरी बी इ'यां करदे न, जिसलै दो होई जाङन ते उ'नें कोई दूई भाशा निं इस्तेमाल करनी ऐ। हां जी। अस गै आं जेह्ड़े दूए दे पिच्छें लग्गने आं। अस होर अग्गें चलगे, जेह्ड़ा बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ गाना हा, एह् कि'यां संयोग बनेआ थुआढ़ा एह् डीसी मैडम हुंदे कन्नै? क्योंकि तुसें सनाया डीसी मैडम ने एह् कराया, ते किन्नी टाइम च तुसें लिखी ओड़ेआ एह्? बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, ठीक। पैह्लें बचाओ, फिर पढ़ाओ। फिर पढ़ाओ। ठीक। एह् जिसलै बी एह् स्कीम चली ना शुरू शुरू च, हां जी। उसलै इत्थै साढ़े सांबे दे शीतल नंदा जी हियां डीसी सांबा। ते उसलै बड़े जोर शोर च एह् स्कीम लागू कीती गेई और उं'दी बड़ी मेह्नत उ'नें कीती इसगी करने दी। ओह् जेह्ड़ी इक अनुपात जेह्ड़ा हा मुड़ें दा ते कुड़ियें दा जेह्ड़ा हा, उसी बराबर करने आस्तै एह् स्कीम लागू होई। उसलै उं'दे दमाग च कोई गल्ल आई कि अस इक रिंगटोन ऐसी बनाचै, इक जिंगल जेह्ड़ा ओह् सारे फोनै च होऐ लोकें च, इक मैसेज गै करना होंदा ना, कुतै पोस्टर लगाने न, कुतै कोई अजकल डिजिटल मीडियम आई गेदा। हां, ते ओह् उ'नें किश लोकें गी होर बी आखेआ होना, पर मिगी बी ओह्दे आस्तै आखेआ कि इक ओह् एह् बनानी ऐ, ते एह् जेह्ड़ा ऐ भई ओह्दी गै सलैक्ट होग जेह्दी मतलब अच्छी होग। तो किश लोकें बनाइयै देई बी ओड़ी पैह्लें, लेकिन शायद ओह् उ'नेंगी पसंद नेईं आई। फिर ओह् में जिसलै दित्ती, ते में दित्ती निं, जिसलै ओह् मिगी बार दो त्रै बारी फोन आया, उत्थै कल्चर अफसर हे इक, उं'दा मिगी बार बार फोन आंदा हा कि थुआढ़ा कुत्थै पुज्जेआ कम्म, कुत्थै पुज्जेआ। में थोह्ड़ा सुस्त रेहा इस मसले च बी, महां चलो होई सकदा कुसै दी होई जाग ते, क्योंकि एह् इक नमां कम्म हा, में बी कदें कीते दा नेहा ऐ। ते खैर, जिसलै उ'नें एह् सनाया कि बाकी लोकें दियां आई दियां न, लेकिन मिगी लगदा कि ओह् पसंद निं आइयां हैन। अच्छा। फिर में एह् ना, ओह् त्यार करियै ते रिकार्ड कराइयै स्टूडियो च 20-25 ज्हार रपेऽ दा खर्चा करियै आपूं, सोनाली डोगरा सिंगर ही एह्दे च पाई दी। अच्छा। उसी बी आपूं, मतलब, करियै सारा पैसा जेह्ड़ा, सारी जिम्मेवारी लेइयै ते में बिल्कुल त्यार करियै, रिकार्ड कराइयै ते उ'नेंगी सनाई गै उसलै, जिसलै रिकार्ड कराइयै, बनाइयै, कंप्लीट होइयै, जिसलै उत्थै आए ते असें स्लिप भेजी अंदर। जिसलै आए ते जिसलै मेरा नांऽ आया ते होर बी लोक खलोते दे हे उत्थै लाइन च, जेह्ड़े मिलने आह्ले लोक आए दे होंदे। हां जी। हून छड़ी लिस्ट, ओह् स्लिप गेई ते उ'नें बलाई लेआ। तुसें बलाई लेआ। मेरे कन्नै जेह्ड़े लक्की स्टूडियो च रिकार्ड होई ते ओह् बी आए दा हा कन्नै, ओह् पूरा सैट सुट लेइयै आए दा हा ओह्दे। ते जिसलै अस अंदर गे ते, "हाँ बिशन जी, क्या हाल है?" मैं, "ठीक है जी।" "क्या किया?" महां, "बनाई दी ऐ, दिक्खो।" जिसलै ओह् लाया, उ'नें सारा ओह् हैडफोन बगैरा लगाइयै ते उ'नें सनाई ना जिसलै, उ'नें इन्ने खुश होइयां कि DC madam. DC madam. उ'नें ताड़ी बजाई और उ'नें आखेआ, "बिशन जी, जे में जिन्ना समझदी ही कि जैसी होनी चाहिदी ऐ, ओह्दे कोला केई गुणा अच्छी बनी ऐ।" अच्छा। फिर उस्सै लै उ'नें उत्थै साढ़े बैठे दे गै ना पूरे, जेह्ड़े बी एडमिनिस्ट्रेशन समझी लैओ सारी गै, सोशल वेलफेयर अफसर, एडिशनल DC, हां जी, हां जी। ACR, ते सारे निक्के कोला लेइयै बड्डे एम्प्लॉय तक उ'नें जेह्ड़े बी अफसर हे, सारे उत्थै बलाया। फिर उत्थै सनाया सारें गी, सनाया, सारे बड़े खुश होए, "बहुत अच्छी है, कु'न्नै बनाई, कु'न्नै नेईं।" "पैह्लें सुनो ते फिर जवाब देओ कैसी है।" ओह् सारे बड़े खुश होए, बड़ी गै अच्छी ही। हां, बड़ी बधिया जी। हां, फिर उ'नें ऑन स्पॉट उत्थें गै उ'नें आखेआ, "अगर सारें गी पसंद ऐ ते अप्रूव करी देचै।" इ'यां उसलै अप्रूव ते उ'नें गै करनी ही, पर इ'यां मतलब बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, फिर ओह् उसलै गै अप्रूव होई गेई। अप्रूव कीती उ'नें ते ओह् सोशल वेलफेयर उसलै डाक्टर मुश्ताक हे। "मुश्ताक जी, आपको मैंने इसलिए बुलाया है, एह्दे च एह् बिशन हुंदे किश पैसे बी खर्च होए दे होने न, क्योंकि इ'नें बड़ा अच्छा तरीके नै कम्म कराइयै, सारा कंप्लीट करियै लेआंदा ऐ। बिल्कुल। साढ़ा जेह्ड़ा कम्म हा, ओह् बी इ'नें करियै लेई आंदे दा ऐ।" ते ओह् उ'नें मिगी पुच्छेआ, "बिशन जी, सच्च बोलेओ, एह् किन्ना खर्चा होया एह्दे पर?" में आखेआ, "जी, कोई 25,000 दे करीब।" उ'नें उ'नेंगी आखेआ, "एह् तुसेंगी तां बलाया कि स्कीम थुआढ़े कोल ऐ और 2-4 दिन दे अंदर अंदर इं'दा जिन्ना गै पैसा लग्गे दा ऐ, खर्च होए दा ऐ, ओह् कड्ढी देओ।" उसलै में 50,000 बी आखां, लक्ख बी आखां, ते बिल्कुल, बिल्कुल, इन्ना खुश हा। लेकिन जिन्ने दी मेरा खर्चा होए दा हा, में उन्ना गै आखेआ और उ'नें करी दित्ता। इ'यां एह् बनी, सोच उं'दी ही। बड़ा बधिया। तुस केह्, लेकिन सोनाली डोगरा ने बी उस गाने च बड़ी अच्छी जान पाई ओड़ी दी। अच्छा, दूई गल्ल एह् कि कीती उ'नें कि उ'नें कांफ्रेंस हाल च एह् इक सारे अफीसर बलाए, फिर उं'दे कन्नै जेह्ड़ा BSNL company कन्नै इं'दा जेह्ड़ा हां, टाई अप होंदा। टाई अप होआ। फिर पैह्ले फेज च इ'नें 100 जेह्ड़े अफीसर हे, उं'दे फोन च इ'नें लागू कराई। फिर ओह्दे बाद उ'नें आर्डर कड्ढेआ, पूरे डिस्ट्रिक्ट दे जिन्ने बी मुलाजम हे, उं'दे फोन च एह् लागू कीती। ते हून ते, मतलब कि अजें तक लागू ऐ। हां, अजें तक लागू ऐ, कन्नै बाह्र दे डिस्ट्रिक्ट, जम्मू डिस्ट्रिक्ट, कठुआ डिस्ट्रिक्ट बी ऐ, सुनने गी मिलदी ऐ। एह् उसलै कोई बी जेह्ड़ा अपने फोन पर, जि'यां बाकी दियां रिंगटोनां रखदे ना लोक, ओह् रक्खी सकदा। ओह् स्टार 9 दबाइयै जि'यां रखदे, बिल्कुल, बिल्कुल। इ'यां एह् रखोंदी ही। बिशन सिंह जी, अस होर अग्गें चलचै, इक कताब थुआढ़ी होर चुक्की लैन्ने आं, जिसी आखदे आ गीतें दी बुनतर। एह्दे च 101 गीत तुसें लिखे दा ऐ। जी। एह्दे बारे च सानूं कताब दस्सो, एह् कि'यां आइडिया ऐ, ते कोई सानूं गीत, दो लफ्ज एह्दे जरूर सानूं सनाए जान। ठीक ऐ। गीत इक गाई जाने आह्ली विधा ऐ। हां जी। है ना? गीत गी सनाइयै इन्ना मजा निं आदमी लेई सकदा। गीत जेह्ड़ा ऐ, ओह्दे म्यूजिक बी होऐ, फिर बिल्कुल, बिल्कुल, सारी चीजां करियै। में कोशिश करङ इक गीत थोह्ड़ा जेहा तरन्नुम च सनाने दी कोशिश करङ। सिंगर ते में नेईं ऐ, लेकिन फिर बी में कोशिश करना, इक गीत एह्दा सनाई दिन्ना। एह्दे कोला पैह्लें इक मेरी कताब जेह्ड़ी ऐ, तेरे नांऽ किश गीत ते गजलां, ओह्दे च अद्धे गीत न। ओह् बी साढ़े कोल इत्थै पेदी ऐ, में अपने व्यूअर्स गी दस्सी ओड़ना। एह् ऐ तेरे नांऽ, जेह्दा नांऽ किश गीत ते गजलां बी हैन एह्दे च। हां, एह्दे च अद्धे गीत न, अद्धियां गजलां न, हां जी। एह् बी 100 दे करीब न। इक गीत में तुसेंगी गाइयै सनाई ना, पैह्लें बी केई बारी में सनाए दा ऐ। जरूर, जरूर। रोग उमरी दे लाए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। रोग उमरी दे लाए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। साढ़ी रुली गेई ऐ जिंद आनिया, आया तरस निं बिंद आनिया। ओ केह्ड़े बदले मकाए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। रोग उमरी दे लाए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। मन मिले कि'यां रब्ब जानदा, जेल्लै टुटदी तां जग जानदा। मन मिले कि'यां रब्ब जानदा, जेल्लै टुटदी तां जग जानदा। संग छोड़ी जंदे साए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। रोग उमरी दे लाए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। आखरी बंद दिक्खेओ। असें हिरखै च केह् खट्टेआ, छज्जैं पाई लोकें बक्ख छट्टेआ। ओ असें हिरखै च केह् खट्टेआ, छज्जैं पाई लोकें बक्ख छट्टेआ। ओ ताने रज्जी रज्जी लाए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। ओ रोग उमरी दे लाए मैह्रमा, चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। ओ चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। ओ चेते भुल्ले निं भुलाए मैह्रमा। बहुत वधिया, बहुत वधिया बिशन सिंह जी।